नाज़रीन ख़बर शामिल कंदासीं कंदकोट खां। कंदकोट में इंडस हाईवे ते हथियारबंदनि जी मज़दा ते फायरिंग, 2 ॼणा ज़ख़्मी। ज़ोरगढ़ वटि धाड़ेलनि जी फायरिंग में मज़दा ड्राइवर ज़फ़रुल्ला ऐं असदुल्ला शारी ज़ख़्मी थी पिया आहिनि। ख़बर जे हवाले सां अवां खे अपडेट कंदा हलूं। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कंदा हलूं। कंदकोट खां। कंदकोट में इंडस हाईवे ते हथियारबंदनि जी मज़दा ते फायरिंग, 2 ॼणा ज़ख़्मी। ज़ोरगढ़ वटि धाड़ेलनि जी फायरिंग में मज़दा ड्राइवर ज़फ़रुल्ला ऐं असदुल्ला शारी ज़ख़्मी थी पिया आहिनि। इन हवाले से वधिक तफ़सील मालूम कंदासीं धरती टीवी के रिपोर्टर हफ़ीज़ मलिक खां। जी हफ़ीज़, वधिक छा तफ़सील आहिनि, अपडेट कजो इन हवाले सां। जी, कंदकोट वेझो ज़ोरगढ़ इंडस हाईवे ते धाड़ेलनि पारां मज़दा ड्राइवर के बीहण जो इशारो कयो वियो ऐं ड्राइवर पारां मज़दा न बीहारण तां हथियारबंदनि सिधी फायरिंग शुरू करे ॾिनी, जंहिंजे नतीजे में बाहू कोसे जा रहवासी ड्राइवर ज़फ़रुल्ला लाशारी ऐं सिलेंडर असदुल्ला लाशारी ज़ख़्मी थी पिया, जिन खे तुर्त तिबी इमदाद लाइ कंदकोट जे इस्पताल दाख़िल कयो वियो, जिते ज़फ़रुल्ला लाशारी जी हालत इंतहाई गणती हुअण करे संदसि खे सखर इस्पताल ॾांहुं मुंतक़िल कयो वियो आहे। जी, वॾी महिरबानी हफ़ीज़ अपडेट करण लाइ।